तोर भांटो में एको कना मया नइ हे का गा? मर जहूं ठठाय तेला मया करहूं। अइसे खून ला मोर अइसे सूजा म गोभ के मैं खून ला पानी बोह के बहा दूं, लेकिन मोर शरीर से एक बूंद नइ मिल सके ओला। ले त भला कइसे करबे तिही ह बता? वो मैं डॉक्टर ला पइसा दे रहे हंव, वो खून के इंतजाम करही डॉक्टर हा। हो जाही किस ना? हव। अउ मैं तोला पूछथों। काला? एकर देख रेख ला डॉक्टर करही, अउ हमर देख रेख ला? अउ का हमर देख रेख गा? कपड़ा पहिने दौड़त आहों, कहीं नइ खाओं। मरइया त मरत हे, कइसे एकर संग में हमन दोनों कोई मर जान? चल एक कौंरा ढबल खा कबो, चल। भैया। काय? ते ह एक कौंरा कथस गा। हाँ। मैं तोर भांटो ल देथों ते मोर हाथ ले कौंरा नइ उठे गा। बड़े बड़े अंगिन भोंडी ल कोदी ला। एक दिन खा नइ दों त रगड़ी के रगड़ी रहि जाबे। चल। तमाशा लगा हस अउ। अच्छा हाँ, जाय बर जात हस, ते हा शाकाहारी में जाबे कि मांसाहारी में? मैं ह एक कौंरा दाल भात खा लूं भाई। हाँ, त पेट भर दाल भात मिलथे 15 रुपये में, ती जा। अउ का हे, मैं जब कहीं भी रायपुर आथों, ते मांसाहारी ल पहिली झांकथों मैं, हाँ। त मैं एती जात हों, ले जा। त कस गा? फेर का हो गे वो? भेजे बर तो भेजत हस। हाँ। त पइसा त गा? अरे वो कबे ना वो? कइसे? धमकी के साथ बोलबे। कइसे? ये दाल भात वाले, जल्दी खाना लगाओ, मैं नेता के बहिनी बोलत हों कबे। हाँ, अतिक बड़े दुनिया में तीन छे के झन होबे नेता ते में। का कहूं ते में? छोटू लाल ठन ठन पाल कहि देबे। ले जा। जाना न नैन मिला के, मिला के मेरी अखियों से, मिला पांव परत हों बाबूजी, बाबूजी, तोर अतिक पानी स्थिति कइसे होइस बाबूजी? डॉक्टर से सलाह लेंव, तो डॉक्टर कथे तोला हार्ट अटैक के बीमारी हे, जेकर इलाज के खातिर तीन बाटल खून के जरूरत पड़ही किस बाबूजी। मैं अपन शरीर से तीन बाटल खून दे दे हूँ, काबर महूं ला गर्व रही बाबूजी, ये दुनिया में मोर बाबूजी जिंदा हे कहिके। लेकिन धिक्कार हे तोर बेटा ला बाबूजी। जे आज तोर चरण छू के वादा करे रहेंव, वादा ला नइ निभा सकेंव बाबूजी। लेकिन बाबूजी, जतिक बेर के आहों, ततिक बेर के तोला अकेला देखथों। न इहाँ दाई के पता हे, न तो मामा जी के पता हे। आखिर में मन गे होही ते गे होही कहाँ? वइसे भी कोई बात नहीं बाबूजी, मोला तो नजदीक में आना मना हे। कोई जगह ले दाई आही, कोई जगह ले मामा जी आही, मोला नजदीक में देखही ते चीज ला बर्दाश्त नइ कर सके। बाबूजी, मोर आँखी में देख डरे, मोर मन मार गे बाबूजी। मैं जात हूँ बाबूजी, मैं जात। भैया, छोटू भैया, एक जल्दी आ गा। अरे जल्दी आ, दवा जाते ते देख तो गा। रुक ना वो, मछली कांटा मोर दांत में लटक गे हे। हाँ, नहीं तो हदर हदर खाबे त कांटा नइ गड़ही। अरे वहाँ जाथे तेला देख तो गा। त मैं तोला खाए बर भेजे रहेंव, कोनो ल देखे बर भेजे रहेंव? ओहो, देख तो पहिली जावत हे तेला। ते आज भाई भाई नहीं समझत हस दीदी। का होगे गा? तनिक भी ते मोर एको कन इज्जत नहीं करत हस। आई का होगे? भांटो के जिंदगी में नहीं हे ठिकाना कहिके, ते अभी ले दूसरा देखे के चालू कर दे रहे हस। तोला कहीं लागथे चंडाल नहीं तो। काय हो? कहीं दूसरा देखूं? हाँ। वो जात हे ते हेमंत असन नहीं लागे? त वो टरंग टरंग रेंगत जात हो। उही लटकात का गा? बस, बहत बहत ढोरगा थक गे, जस पाइस ओ गंगा हा। खोदत खोदत मुसवा मर गे, वास करिस भुजंगर हा। पूंजी जोड़त कंजूस मर गे दीदी, मजा करिस भिखमंगा हा। गांव भर ला भीख मांगिस होही, पइसा सकलाइस होही, आँखी के इलाज कराइस होही, आँखी दिखिस तहन टरंग टरंग रेंगत जात बिचारा हा। तोर भांटो ल कहीं नइ कर दिस होही गा। अरे चल तो हॉस्पिटल डहन ले, आज कहीं कुछु दे दिस का वो? चल भाई जल्दी चल गा। दीदी। काय गा? एकर बीमारी अउ बढ़ते जात हे वो। का होगे तिमी? ये मोला बहुत जोर से झटका मारत हे। कोन झटका मारी? मारतिस ते दोनों कोई झटका मारतिस गा। तू चला कइसे झटका मारिस? तोर शरीर में अर्थिंग होही का दीदी? कोन अर्थिंग रही? ते हा पाला छुअत हस, मैं हा पाला छुअत हूँ। झटका मारतिस ते दोनों कोई झटका मारतिस का गा? त तोर शरीर लागे, मोर शरीर लागे ना वो। का अलग नहीं भाई। ये देख तू, हम छुअत हन। ये दी, कोनो गलत नहीं मारा, तोला कइसे मार दिस? ये दी। हो सकथे ते ओकर बाई होवत त तोला नी चमकात होही। वाह, ले भला अभी ते छू के देख तो। ले तो भला। ये दीदी, एकर गोड़ हाथ ला संभाल के रख वो, नी त मैं टंगिया म कुटी कुटी काट दूं, बता देथों मैं। मोला जादा कब बर्दाश्त नहीं होत मैं हा। सही में भाई, तोला जोर से झटका मारिस गा। कम जोर से झटका मारत मोला। त कस गा? काय? डॉक्टर ल ओतिक ओतिक पैसा देथन, तेकर बने इलाज नहीं करतिस गा। ओ मोला डॉक्टर बताए। का बताइस हे? एला 6 नंबर रूम में लेगे लगही। काबर गा? का हे, इहाँ दूसरा मरीज हे, जेकर पेट के ऑपरेशन होही। अगर ये 6 नंबर रूम में जल्दी नहीं लेगबो, ते डॉक्टर उत्ता दूर ही, एकरे पेट ला आय बाय चीर दिही। हाँ गा। एक ठोक बीमारी कटे नहीं हे, दूसरा बीमारी झपा जाही। हाँ भाई। चल, 6 नंबर रूम में जल्दी लेग। जी, चल गा। चल। शाबाश मेरे हिंदुस्तान के सिपाहियों, शाबाश। अब हमारा यह देश पूर्ण रूप से आजाद हो गया है। अब हम इस तिरंगे झंडे को इस सरहद के बीच यहीं पे गाड़ देते हैं, ताकि याद रहे उन पाकिस्तानियों को कि हिंदुस्तान का झंडा कितना ऊंचा है। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। हम बुलबुलें हैं उनकी, हम बुलबुलें हैं उनकी, ये गुलिस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। भारत माता की जय। तिरंगा झंडे की जय। वंदे वंदे मातरम। सुजलां सुफलां मलयज शीतलां। शस्य श्यामलां मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्, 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 वंदे चलो दोस्तों, अब लड़ाई भी खत्म हो चुका है और हमें अपने माँ बाबूजी और बड़े भैया का याद भी बहुत आ रहा है, तो चलना चाहिए अपना छत्तीसगढ़। शाबाश मेरे हिंदुस्तान के नौजवान, नाज है तुम्हारी वीरता पर। ओ लड़की, वो भी सरहद के बीच अकेली क्या कर रही होगी? जरूर यह कोई पाकिस्तानी आतंकवादी तो नहीं, या पाकिस्तान द्वारा भेजे गए कोई जासूस तो नहीं? सतर्क रहना चाहिए। हे लड़के, कौन हो तुम? मैं कोई भी रहूं, मार दो मेरे सीने पर गोली। आखिर क्या बिगाड़ा था मेरे माँ बाप ने, जिसे तूने मौत के घाट उतार दिए? ए लड़के, जो भी हमारे हिंदुस्तान के बीच कोई भी पाकिस्तानी आतंकवादी आए ना, उसे हम मौत की नींद सुला देते हैं। पाकिस्तानी? नहीं हम पाकिस्तानी हैं और नहीं कोई आतंकवादी। हम तो केवल हिंदुस्तानी हैं, हिंदुस्तानी। अफसोस, ये तो हमसे बड़ी भूल हो गई लड़के, मगर तुम चाहती क्या हो? जिंदगी या तो मौत। ए लड़के, हम किसी को मौत दे सकते हैं, मगर जिंदगी, जिंदगी कदापि नहीं। क्या तुम्हारा यही उसूल है? जी हाँ। पर जवान, आप रहने वाले कहाँ के हो? हो, तो मेरे रहने का स्थान पूछ रही हो? जी हाँ। तो सुनो, भारत भूमि के मध्यांचल में बसा प्यारा सा छत्तीसगढ़, जिला बालोद, गौरव ग्राम निपानी का रहने वाला हूँ मैं। तो तुम वो छत्तीसगढ़ के रहने वाले हो जहाँ पर देवी देवता का पुण्य धरा है। जी हाँ। जिसके दर्शन से पापियों का पाप धुल जाता है। बिल्कुल सही। पर मैं तो सुनी थी कि छत्तीसगढ़ के लोग बड़े भोले भाले होते हैं। वो तो है ही। लेकिन आपका दिल तो पत्थर है, पत्थर। ए लड़के, जबान संभाल के बात करो। ओह जवान, अब तो खामखा नाराज हो गए। जवान, जब से मेरी माँ बाप इस दुनिया को छोड़ के गई है ना, तब से मैं अकेली सी हो गई हूँ। जवान, क्या आप मुझे छत्तीसगढ़ ले चलोगे? जी नहीं, हम किसी भी अनजान व्यक्ति को अपने साथ नहीं ले जा सकते। प्लीज जवान, ले चलो ना। ए लड़के, हमारा रास्ता छोड़ो और हमें जाने दो। अरे दिल कहे रुक जा। क्या आवाज है लड़की, मगर तुम्हारा नाम क्या है? जी, मेरी नाम रेशमा है, रेशमा। ओ, रेशमा। पर जवान, आपका नाम? ओ, तो मेरा नाम पूछ रही हो? जी हाँ। मगर मेरा नाम जीतूलाल है। मगर रेशमा, हाँ। क्या तुम हमारे साथ छत्तीसगढ़ जाना चाहती हो? हाँ जवान, मैं छत्तीसगढ़ जाना चाहती हूँ। बात तो ठीक है रेशमा, मगर हमारे छत्तीसगढ़ के लोग ना सिर्फ छत्तीसगढ़ी भाषा में बात करते हैं। क्या तुम छत्तीसगढ़ी भाषा बोल सकती हो? मैं छत्तीसगढ़ी भाषा अच्छा तरीका से जानथंव भी अउ बोल भी सकथंव, काबर कि मोर माँ बाप ये छत्तीसगढ़ के रहवइया आय, वो तो कमाए खाए बर पलायन करे रहिस। अरे वाह रेशमा, ते तो बहुत अच्छा छत्तीसगढ़ी बोल लेथस। हाँ जवान। तो ठीक है रेशमा, ते चल मोर साथ अपन छत्तीसगढ़। देख के चल रेशमा, इही आय हमर छत्तीसगढ़। ये छत्तीसगढ़ के माटी कतेक बिच्छल होथे ना? हाँ रेशमा, बड़ा बिच्छल हे, बड़ा बिच्छल हे ए छत्तीसगढ़ के माटी। के पाँच टिक, के पाँच टिक थारी, रेशमा। हाँ। ए दे पहुंच गेन अपन घर। इही हे ना तोर घर? हाँ रेशमा, अब ते इही पास खड़े रह, मैं अपन बड़े भैया ला आवाज लगा। ले ठीक। ए भैया, ए भैया, अरे घर में तो ताला लगे हे, लेकिन बड़े भैया, माँ बाबूजी उंकर अता पता नहीं। कोई बात नहीं, पड़ोसी भैया से पता लगा लेथंव। ए भैया। हाँ, कोन हे जी? भैया, मैं जीतूलाल बोलत हंव गा। अच्छा, बोल जीतूलाल, का बात हे गा? भैया। हाँ जी। ए घर तरफ गे रहेंव गा, देखथंव कि घर में ताला लगे हे। अच्छा, अच्छा। बड़े भैया, माँ बाबूजी, ओमन कहाँ हे भैया? अच्छा, हाँ, तोर बाबूजी के बारे में पूछे जीतूलाल? हाँ भैया। तो लड़ई में जाए के बाद तोर बाबूजी के अचानक तबीयत खराब हो गे यार। का बोले भैया? हाँ, तुरंत तोला रायपुर में एक और हॉस्पिटल भेजवाय हंव, तोला बहुत जल्दी बुलाय हे भाई। ठीक हे भैया, मैं लेट नहीं करंव भैया, तत्काल निकलत हंव। ए रेशमा। हाँ। पड़ोसी भैया बतात हे कि बाबूजी के तबीयत बहुत जम से खराब हे बोलत रेशमा। अब मोला ना रायपुर जाए लगही, अउ ते भी अनजान लड़की अकेले यहाँ रह के का करबे? हाँ। जब वहाँ से बाबूजी से मिल के आबो ना, त तोर लिए ढूंढबो सह परिवार काम। तो ठीक हे रेशमा, ते चल मोर साथ रायपुर शहर। चल। सुनते हो बहन? हाँ बहन। अब चलो, हमारी हॉस्पिटल की ड्यूटी खत्म हो गई। हाँ। अब चलो सीधे घर चलते हैं। तो चलें। और सुनो ना। क्या हुआ? रास्ते में थोड़ा हट के चलना। क्यों? क्योंकि आजकल के लड़के लोग ना शराब पीकर इधर उधर घूमते रहते हैं ना। हाँ बहन, ये बात तो बिल्कुल सच बोली। देखो ना, आजकल के जमाना कितनी खराब हो गई है। इसीलिए कहती हूँ ना, थोड़ा हट कर चलना। तो चलें? चलें? हाँ। चल। ए, बंद करो रण की बाजस। पीने का मजा तो बस गांव में है यार। साला शहर में रखा ही क्या है, पीने का मजा बस गांव में ही है। हाँ, गाँवे गाँव में जमथे हो का? ये शहर में नहीं बने का? कौन? पियो खाओ, बधिया बुक के पर रहो। मैं फुल पिया हूँ आज, मैं बकर मत। काबर बोमियात आथस आदि? अरे मैं अपने पैसा पियो भाई। मैं कहत रहूं समिति वाला मन एक आठन दे दे, का कहत रहूं? मैं ओकर बूंद नहीं मांगे हूँ मैं ओमन ला। ऐसे? ताकि माने तोर पैसा पियो कहिके हल्ला करत हो का? मोर पैसा पियो ओकर सेती हल्ला करत मैं। अंडररोल वाला मिले रिहिस ओ। का बोला रे? अंडररोल वाला है? खा के रेंग दिस यार, पैसा ल देबे नहीं करिस कहत रहा। काबर दूं मैं ओकर पैसा? त पैसा वैसा नहीं रहत, काबर खाए होबे? ओकर अंडा खोलहा रिहिस हे। वाह। काबर खाए होबे त? वो नशा हालत में भले खा रहे मैं। नशा में कहीं खा देबे का? कैसे खाए चीज लगथे फिर कहीं खा रही। दे देबे ओकर पैसा ला। नहीं रे यार, फालतू बात मत कर, मुंह से बता रहे। चलो ना बहन, मुझे बहुत लेट हो रही है। चलो, चलो, चलो। चले। Oh no! Oh yes, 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 yes. क्यों? तुम्हारी आंख दिखाई नहीं देती? इतनी बड़ी लड़कियां रोड में चल रही है। मेरा आंख नहीं दिखा तो नहीं दिखा, तुम दोनों लोगों का आंख भी नहीं दिखा। धक्का तुमने दिया कि हमने दिया? दो जवान लड़की और एक जवान लड़का को धक्का मारते हो। अरे, हम तो अपने साइड में चल रहे हैं, तुम ही धक्का देते जा रहे हो, बात कर रहे हो और। ए लड़की, क्या हुआ? मोला जो भी बात करना है मोर से, मोला उठा के बात करो। अच्छा, देखो, पी रखी है ये, और उठाने को बोल रही है। बाप रे। पता नहीं बहन क्या खा कर आए, बहुत भारी है, बहुत भारी भी है ना। बाप रे, इसके मुंह से कितनी बड़ी स्मेल आ रही है, बाप रे। अरे सुनो ना बहन। हाँ। वहाँ पे ना कुछ लोग बोल रहे थे, पता है? क्या बोल रही थी? एक शराबी आया और अंडे वाले का अंडा रोल खा लिया, उस बेचारे का पैसा भी नहीं दिया बहन। हाँ, तो यही होगा, यही ने पैसा नहीं दिया होगा, यही अंडा खा के। जाओ ना, अंडा वाले बेचारा बर तुमन ला दोनों कोई मया है, तो तुम हो गए? मोर कपड़ा ला के देखो, तुम तमीज से पेश आओ, ठीक है ना? नहीं तो मुझसे बुरा कोई नहीं होगा, बता देती हूँ मैं। क्या करोगे? अच्छा, बड़ी चाव से बोलती, क्या करोगे? आना मेरे हॉस्पिटल की ओर, तुझे ना कुत्ते के इंजेक्शन नहीं लगाऊंगी तो बोल देना। हाँ। आ रही हूँ तेरे हॉस्पिटल में। आके तो बता। आ रही हूँ, तेरे को कुदा कर नहीं हट। बोलना मेरे को। ओए, हेलो। चलो। और ज्यादा बोलोगे ना, हाँ। तो खुजली का इंजेक्शन लगाऊंगी, तुम्हें बता दी हूँ। तो मैं खजवा नहीं सकूंगी क्या रे? मैं खजवा नहीं सकूंगी। इसके साथ लगना बहुत बेकार है, ये बहुत ज्यादा पी रखी है, इसके साथ लगेंगे हमारी टाइम वेस्ट होगी, चलो जाएंगे। ए! क्या? ये बुग्गी का नाम है रे? क्यों? का नाम है बुग्गी के? क्या तुमसे क्या मतलब? मतलब है तभी पूछा तो का हो? क्या मतलब है? बता दे, माँ कसम, प्लीज। इसकी नाम ना? हाँ। वो बोलते हैं ना, कमला नाम है इसकी। ए कमला। क्या हुआ? अब बनाबे हमला। इडियट, स्टूपिड, कुछ भी बोले जा रहे हो, तेरे को शर्म नहीं आती? स्टूपिड पे मत कर देते हैं। मैं छत्तीसगढ़ी में कुछ भी बोल दूं, मैं बता रहा हूँ। यही लोग ना पूरे गांव बस्ती को बिगाड़ के रखी है, इसके चलते हम लोग ना घर से निकल पाते हैं, ना कहीं घूम पाते हैं। हाँ, तुम लोग बुग्गी गांठ करेंगे तो अच्छी बात है। अरे। और हम लोग एक आध पौवा जमा लेते तो हम लोग बेकार हो जाते हैं। अरे, वो सब तो हमारी अदा है। ए अदा। क्या हुआ? बहुत बेर के देख रही हूँ तेरे को। अच्छा, मैं भी तो तुमको बहुत देर से देख रही हूँ। आना मेरे गली में, तू आके तो देख मेरे गली में। क्या करोगी? तुझे ना दो डंडे लगाऊंगी। आ रहे हूँ तेरे गली में, चार अंडा खाऊंगी। बाप रे, ये कुछ भी बोले जाती है बहन, इसके साथ लगना बहुत मूर्खता है। अरे, कहीं भी मोला छेक ले। माँ कसम भाई, मैं खुद बाई के सुनना पसंद नहीं मोला। कल के ये लोग कहाँ कहाँ से आ जाते हैं बाहर के। ए, करेत? जयराम भैया। ए, बीजी? ए, बीजी? आज फेर पी खा के आ गेस गा? ए, बीजी? तोला अति होश नहीं है, दिन के छोड़ बीजी बीजी करत हस। का होगे? मोला टेंशन हे वो। तोला का टेंशन होगे गा? मोला भांटो के नाव ले टेंशन हे मोला। त कस भाई? का? पीबे तान तोर भांटो ह बने हो जाही गा। मैं कहाँ कहाँ वो दाढ़ी वाला संतोल धरा दे। आई, धरा दे रे, सब का पछतावत हस गा। एक काम कर से कर दे। कैसे? छोड़ ना वो दाढ़ी वाला, दूसरा बना ले। ए, दीदी। काय? मैं आज फुल पिए हूँ दीदी। कतेक असन पी डारेस गा? एक बोतल। हाँ, नहीं तो एक बोतल घला पीते सहूँ, हाँ। एक बोतल पी के मैं तोर से बात करत मैं। तो का बात हे, तेला बता ना तैं गा? दीदी। हाँ। मैं तो फुल पिए हूँ, मैं बोलत हूँ, मैं तो नानचुक के दीदी मानत मानत आज ले मैं तोला दीदी मानतेच हूँ। मानत हस गा? मानत हूँ नहीं भाई। हाँ भाई। अब ते नाराज समझा, ते कहीं समझा। काबर नाराज करहूँ गा? मैं आज के बाद तोला दीदी नहीं मानों। चंदा नहीं तो। मैं आज फुल पिए हूँ, मैं तोला दूसरा मानहूँ। का मानहूँ कथों गा? बहिनी। पगला। दीदी अउ बहिनी एकेच तो होइस गा। ते मोर बहिनी हे। हाँ भैया। मैं तोर भाई हूँ। हाँ भाई। एक तोला खून छोड़े हस बहिनी, तो ये तोर भाई छोटू लाल ये दुनिया मा। सही बात हे बोलेस भाई, मैं ह एक तोला खून छोड़े हूँ ना, त फिर ते हा हस गा। बहिनी। हाँ। मोर ये दुनिया में कोनो नहीं हे बहिनी। हाँ, पीथस ना, तहन तो रोए बर बड़ उसरथे गौकी। ते मोर एक झन बहिनी हस वो। हाँ, तो चुप ना त गा। बहिनी। हाँ। मैं क्या ले मिला बहिनी। बहिनी। हाँ। जब 15 दिन होगे घर ले निकले ते वो। त तोर का विचार हे गा? मोर बिकट शौक लगत हे बहिनी। ठीक हे। मछरी खाए के। नहीं तो, ये तो तोर भांटो ह बने नहीं, अउ तोला मछरी खाए बर उसरथे गा? वाह! देख के डांटा रे, देखे कुकुट्टा ठोके तोला। वाह! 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 अरे कौन है रे? अरे निकालो बाहर उसको, बता रहा हूँ मैं। ए, कौन? अरे मैं डॉक्टर बोल रहा हूँ हॉस्पिटल से। क्या हो गया डॉक्टर? क्यों रे? आए। तेरे को पता है कि नहीं? का पता है? अरे नशे की हालत में हॉस्पिटल में आना मना है ना? अरे मना है। निकलो बाहर पहले। तू बाहर निकल। क्या करोगे मेरा? मैं तेरे को सूजी लगा दूंगा। हरामखोर कुछ भी बोलता है। ये दुनिया सूजी बेचथे, मैं तुही सूजी पेल दूं, बता देथों मैं। ले चल रेशमा। बात करथे मोला, मोला ज्यादा के मोला अच्छा नहीं। कौन? जानू? मामा। कौन? फूलमती? मामा। तोर बेनी ल कैसे नहीं करता है फूलमती? ए मामा। खुश रहो मामा। सबो नशा उतर गे रे। केदे डहान ले आथस भांचा? बस मामा, हाँ। लड़ाई खतम होइस हे। हाँ। घर आके पड़ोसी भैया से पता चलिस कि बाबूजी के तबीयत खराब हे ना, अब मैं तुरंत यहीं आत हूँ मामा। ये मुँह छुट्टी लेवाय बर जात रहे भांचा। कोई बात नहीं मामा। हाँ। बाबूजी तो ठीक हे ना? हाँ, बने हे दादा। लेकिन मामा। काय? जब ले आहूँ तब ले देखथों गा, मुँह में टावेल रखे हस, का होगे गा? ओ, दाढ़ा पिरात हे भांचा। दाढ़ा पिरात हे? हाँ। त डॉक्टर से दवाई मंगा लेतेस मामा। खा। खा? हाँ। ते लाल लाल का हरे गा? दवाई के रंग ए। दवाई के रंग ए? हाँ। ले कोई बात नहीं मामा, ठीक हो जाही। ले चल। ले चला। ये नहीं, भांचा, या जगनका बुगनका कोन ए यार? ये लड़की हरे मामा। ये लड़की हे? हाँ मामा। आओ यार, ये सही में लड़कीच ए यार। उहू गे रिहिस लड़ाई में गा? नहीं मामा, हाँ। जब भारत अउ पाकिस्तान के बीच युद्ध होइस हे ना, तो मुठभेड़ में एकर माँ पिताजी मारे गे मामा। त ओमन कहाँ गे रिहिस हे? खाए कमाए बर गे रिहिस मामा। वहाँ पाकिस्तान जी? हाँ मामा। ते लड़की के भाई बहिनी? कोई नहीं हे मामा। त लड़की एके झन हरे? ये लड़की अकेली हे, वो अनाथ होगे मामा। त का किहिस तोला? ए बोलिस हे, हाँ। कि मैं तोर साथ छत्तीसगढ़ जाहूँ बोलिस मामा। हाँ। तो साथ लेके आहूँ मामा। बस ओतकाच भर किहिस हे? हाँ मामा। तहन ते ले आए? हाँ मामा। हाँ, बहुत अच्छा काम करे भांचा, घर में चार चांद लगा देते हैं। अच्छा काम करे। जेन टूरी मन के दाई ददा नी रहय, जेन टूरी मन के भाई बहिनी नी रहय, तेला हमर घर ला ला कोई ला जाथे। ये दे नवागांव कोती अइसने मन बर आबादी मांगहूं, अउ लाइन के नवागांव तीरे तीर अइसने मन ला बसाहूं मैं हा। का करही हमर छत्तीसगढ़ में हा? इहाँ रोजी मजदूरी करही मामा। इही मजदूरी करही? देखबे खेत में सटाकी त निकल नी सके ते हा। चुप रह मामा। आओ मजदूरी वाली दाई, तो लई चोपी में धसात हों चला। ये पाँव परत हूँ बाबूजी। बाबूजी, तोर अतना पान स्थिति कैसे खराब होइस बाबूजी? बाबूजी, ते मोर से बात कर ना बाबूजी, ते मोर से बात कैसे नहीं करत हस बाबूजी? कुछ तो बोल बाबूजी, कुछ तो बोल बाबूजी, कुछ तो बोल बाबूजी। कोन हा कथस रे? ममा सन गोठियाय छोड़ दे हे, आते भर दर, कुछ तो बोल बाबू रे, कुछ तो बोल बाबू रे। लेकिन मामा, हाँ? बाबूजी मोर साथ बात कैसे नहीं करत हे मामा? ओला डॉक्टर मना करे हे। डॉक्टर मना करे हे? ओ कोई गोठियाइस, ते ओकर बीमारी बढ़िस। लेकिन डॉक्टर कब तक मना करे हे मामा? 25 साल तक। 25 साल? 25 साल ले तोर ददा इशारा बोली में चलही। यहाँ तक तोर ददा के इशारा ल तोर दाई नहीं समझ सके। ले देख, मैं समझथों। ओ जरूरत पड़थे त मोला बताथे ओ हा। तब तोर ददा निपटात हों मैं, हाँ। कोई बात नहीं मामा। हाँ। बाबूजी तो ठीक हो जाही। हाँ, ठीक हो जाही। लेकिन मामा, काय? जब ले आहों तब ले देखत हों गा, बाबूजी ला देखत हों, माँ ला देखत हों, अउ संगे संग तोला देखत हों मामा। लेकिन मोर बड़े भैया कहाँ हे मामा? ओकर से मिले बर मोर मन एकदम ललाहित होवत हे मामा। वह चंडाल ला ते हा बड़े भैया कथस जी। मामा! जबान संभल के बात कर मामा। मोर सामने मोर बड़े भाई के ये कदापि नहीं सही सकों मामा। बढ़िया बाचा, तोर बाप के अतिक सेवा करे बाचा, आज ते मोर कालर पकड़ दे बाचा, आज बुढ़त काले मोर कालर पकड़ दे बाचा। सबो बटन ला टोर दे। बात का हे मामा, साफ साफ बता। ते गेस लड़ाई में, भांटो गिस हेमंत के आँखी के इलाज कराए बर, आँखी दिखिस, घर में झगड़ा मचा दिस। कोन? बड़े भैया मामा? मोला बंटवारा दे कहिके। भांटो कथे, आन दे रे जीतूलाल ला लड़ाई ले, तहाँ ले लेबे तोर बंटवारा। मोला भी होना कि तोर बाप ला धकिया दिस। बड़े भैया बाबूजी ला धकिया दिस मामा? तोर बाबूजी के तबीयत खराब होगे, तुरंत मोर कर दीदी खबर करिस, अबे भाई, तोर भांटो के तबीयत बहुत जोर से खराब हे। खबर ला सुने पल्ला आय तुंहर घर में दौड़त, घर में तुंहर घर पैसा नहीं रहिस, फेर मोर घर गेंव अउ मोर खुद के जमीन ला चलती 50,000 में बेच देंव। तोर खुद के जमीन ला मामा? बिना लिखा पढ़ी के। अउ लेग के तोर बाप ला हॉस्पिटल में भर्ती करे। खून के जरूरत पड़िस भांचा, मैं अपन शरीर से तीन-तीन बाटल तोर बाबूजी ल खून देंव। तोर शरीर से मामा? तब डॉक्टर कथे, एकर शरीर में बिकट खून हे रे, एकर खून ओवरफ्लो होत हे। अइसे कहिके एक बाटल अउ निकाल डरिस। ओ खून ला कहाँ करिस ते पता नहीं चलिस। अउ आज ते उनेस न पुनेस मोर कालर पकड़ दे बाचा। आज ते मोर कालर पकड़ दे बाचा। मोर से गलती होगे मामा। ले चुप मामा। चुप मामा। चुप ना मामा। हाँ। बात तो ठीक हे मामा, लेकिन ओ हत्यारा, ओ कायर, जे राजा जइसे आज मोर घर में राज करत हे, ओ हत्यारा के का किया जाए मामा? ए भांचा। हाँ मामा। 1 डिसमिल जमीन बर भाई भाई में का होथे, तुहू ल बताए लगही टोनहा गतर के। मैं समझ गे मामा। हाँ। ते चल मोर साथ घर, ओकर बाद देख ओ हत्यारा के का हसरा करत हों तेला। ले चल भांचा। लेकिन मामा। काय जी? बाबूजी ला? अरे हाव यार। ए बहिना। हाँ, काय गा? ये गुड़िया। हाँ मामा जी। भांटो रेंगात लहू ना। क्यों, चल पाएगा मामा जी? नहीं चल पाएगा तो कहीं कुछ में जोड़ देना। चलिए ठीक है, हम लोग व्यवस्था करके ले आएंगे। का व्यवस्था करबे? ऑटो से ले आएंगे। अउ पैसा? पैसा या फिक्र मत करो। हाँ, पैसा रहय अगर मत रहय, ये दे बैग तो रहय, भले वो खाली पड़े रहय वो। ले चला भांचा। हाँ। ये मामा। भांचा। घर तो पहुंच गेन मामा। हाँ जी। लेकिन वो हत्यारा, हाँ। वो कायर, वो तो मोर बड़े भैया होथे मामा। ओ हत्यारा ला आवाज लगाओं ते लगाओं कैसे मामा? ये भांचा। हाँ मामा। तोरे जैसे महाभारत में कुरुक्षेत्र के मैदान में अर्जुन किहिस कोन ला? भगवान कृष्ण ला। कन्हैया, मैं कैसे धनुष उठाऊं कन्हैया? ये भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, देखथों कन्हैया, ते पूरा मोर परिवार बैठे हे, मैं धनुष नहीं उठा सकों कन्हैया। इस समय भगवान कृष्ण हंस के बोलिस, अर्जुन, जेला ते मोर ए कहत हस अर्जुन, ओ तोर नोहे। ओ दिन ला याद कर अर्जुन, जब भरे समाज में द्रौपदी ला खींच के लाइस, त तोर परिवार कहाँ रहिस जी? जेला ते आज मोर ए कथस। इही मौका हे अर्जुन, अरे उठा धनुष अउ छोड़ बाण। भगवान कृष्ण के कहना ला मानिस अर्जुन हा। रस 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 छोड़िस बाण। कौरव के करिस नाश, पांडव हा करिस राज। भगवान कृष्ण बरोबर तोरो ममा छोटू लाल कहत हों भांचा। हाँ मामा। मार के निकाल भांचा, मार के। अरे राज करके खाबे टोनहा, राज करके। मैं समझ गया मामा। हाँ। अब देखो हत्यारा के का हसर करहूं तेला। हाँ। अरे हेमंत, बाहर निकल। निकल बाहर। कायर जइसे चुपके बइठे हस रे हत्यारा, बाहर निकल। लगथे मोर छोटे भाई नौकरी से वापस आ गे। जीतूलाल। वही दे। आ मोर गले से लग जा मोर भाई। वही दावत है। मोर नजर के सामने से दूर हट जा रे हत्यारा। ते कइसे बहके बहके जइसे बात करथस मोर भाई? मैं बहके बहके जइसे बात नइ करों रे कायर, मैं ठीक बात करत हों। अरे मैं तो भारत अउ पाकिस्तान के युद्ध में गे रहेंव, लेकिन मोला का मालूम कि मोर खुद के घर में एक आतंकवादी छुपे हे। अइसे का बिगाड़े रहिस बाबूजी ह, जे तोर आँखी के इलाज करेस? आँखी दिखिस, आँखी का दिखिस, घर में झगड़ा मचा देस। जब बाबूजी के तबीयत खराब होइस रे हत्यारा, ए घर में एक फूटी कौड़ी नइ रहिस हे। ओ तो मामा भगवान जइसे, जे अपन खुद के जमीन ला 50,000 में बेच के बाबूजी के इलाज करे। जब खून के जरूरत पड़िस रे कायर, मामा अपन खुद के शरीर से तीन तीन बाटल बाबूजी ला खून दिस। ले त काकर मामा अइसने फोकटे म खून दिही, बता भला। तब कहीं जाके बाबूजी के आज स्थिति हे, लेकिन ते एक नजर बाबूजी ला देखे नइ गे। अरे कहाँ जाबे, तोला तो दौलत से प्यार रहिस ना, अउ बाकी किसी से नहीं। भांचा, यही सोचे रहिस भांचा। हाँ मामा। जीतूलाल देश के खातिर शहीद हो जाही, ते घर के नंबरदार मैं हों कहिके। सोचे रहिस कुछ और भांचा, होगे कुछ और। मारने वाला से बचाने वाला बढ़ के होथे भांचा। आज काकरो बिगाड़ नइ करे हस, त देखत हस आज ये दिन ला। मामा। हाँ। अगर ये हत्यारा ला बंटवारा लेना रहिस हे, आज जल्दी तो लड़ाई ले लेतिस अपन बंटवारा, तो एकर तो सैतानी रहिस जी। मामा। भांचा। ए कायर के का किया जाए मामा? भांचा, एला सिधवा मत जान, ये बड़ा कपटी हे, कपटी। ऊपर में राम राम तरी म कसाई, चीख ले रे मनी राम शक्कर मिठाई। सीधा उंगली में घीव नइ निकले भांचा, उंगली टेढ़ा घुमाबे त घीव निकलथे। अभी तोर बाप पड़े हे सीरियस, इही मौका हे भांचा। अरे मार के निकाल भांचा, मार के। अरे राज करके खाबे टोनहा, अरे कम से कम छोटू मामा के नाव ल त लेबे पल्लोखिया। मैं समझ गया हूँ। अब देख ए हत्यारा के एती का हसर करत हों तेला। हाँ। अरे हेमंत, एती आ। लगथे कायर अइसे नइ माने मामा। का देखत हस भांचा? अरे घिल्लात निकाल, दे भदा भदेड़ा। एती आ रे कायर। मारहा गातर के जांगर चलत नइ हे, अउ दोनों बेटा के बीच में थथमीर थथमीर करात हे। तोर जांगर ला संभाल, ले दे कभी उठुल बैठुल करे सीखत हस। हाँ, मार ले जीतूलाल, जी चाहे मार ले भाई, अउ बुझा ले अपन दौलत के प्यास, ताकि कोई अरमान बाकी मत रहे। अरे जी तो चाहत हे रे कायर, तोर खाल खींच के कौआ अउ गिद्ध ला खिला देंव। वाह जीतूलाल, आज मैं कतना खुश हूँ मोर भाई, जे अपन छोटे भाई ह अपन बड़े भैया ला अतना बड़े बहुमूल्य हार पहिनात हे। हाँ, हे तोर बहुमूल्य हार के कर्जा ला मैं कइसे अदा करहूँ मोर भाई? अरे मैं तो तोर सदा सदा के लिए ऋणी हो गेंव रे। लेकिन जीतूलाल, सुन सकथे तो मोर एक बात सुन ले मोर भाई। अउ कुछ बाँचे हे रे हत्यारा? सफाई मारही भांचा, सफाई। हाँ मामा। अउ का करही ये? हाँ जीतूलाल, दाई, एती आ दाई। हे दाई, आज मैं तोर सारी वादा ला तोड़ के मोर मरे दाई के मांस ला खा के कहात हों दाई। हे अपन छोटे बेटा के सिर में हाथ रख के कह कि जो कुछ भी कहात हों गलत बात नोहे। हे जीतूलाल, अइसे मैं का गलती करे रहेंव मोर भाई, जे तोला नौकरी में भेजेंव? तोर नौकरी में जाए के बाद ये घर में का का षड्यंत्र रचे गे जीतूलाल? अउ वो सारी षड्यंत्र रचने वाला एक काला नाग। मैं का सुनत हों मामा? अधरम मत गोठियाते मोर कर। मार एक नत तो होतिस ते दू मुटका चमका देतेंव मैं। ते मार ले मामा, वइसे भी मैं तोर सामने में खड़े हों। हट, माछी मारे हाथ गंदा हे। जेकर उभरौनी में आके दाई ह सरी काम ला करे हे, यहाँ तक कि दुनिया में मोला दर दर के ठोकर खाए बर छोड़ दिस मोर भाई। वो तो भगवान के अइसे कृपा कि एक डूबते ले तिनका के सहारा कथे, मोर आँखी के रोशनी वापस आ गे। मोला अपन छोटे भाई के याद आइस कि कहीं अगर मोर छोटे भाई अगर नौकरी से वापस आ जाही, अउ मोला घर में नहीं पाही ते भैया भैया कहिके अपन प्राण ला त्याग दिही। घर में दाई का करत होही, बाबूजी का करत होही। जब ये सोच के घर में आएंव जीतूलाल, तो घर में आए के बाद पता चलिस कि बाबूजी के तबीयत खराब हे, जेकर इलाज के खातिर ये सारी संपत्ति ला 2 लाख रुपया में गिरवी रखे हे। वो 2 लाख रुपया ला मैं अदा करेंव। वो आपसी कागजात वाला भैया कथे कि आपसी कागजात ला मैं काकर नाम से बनाओं किहिस। हे मैं कहेंव अपन छोटे भाई जीतूलाल के नाम से बना दे कहेंव। हाँ, तोला अभी विश्वास नहीं होत हे ना मोर भाई, तो देख स्टाम्प, ये तोर सामने में। हमन सब काबर देखथस? वो सब डुप्लीकेट हे। वो चीर के तरिया में ठंडा कर दे। अनर बनर ला देखत रथे टोनहा गतर के हा। वहां से कहा सीधा हॉस्पिटल। हॉस्पिटल में आके बाद देखथों का, वहां बाबूजी पड़े रहे बेहोश। ना वहां दाई के पता, ना तो मामा जी के पता। वतका बेर में चाय पिए ल गे रहेंव भांचा, मैं हा चाय पिएंव, अउ तोर दाई हा 5 किलो जलेबी लेके जन खाए हे। पइसा ल मिही पटाएंव भांचा, मिही पटाएंव गा गऊ। डॉक्टर से सलाह लेंव, तो डॉक्टर कथे तोर बाबूजी ला हार्ट अटैक के बीमारी हे, जेकर इलाज के खातिर तीन बाटल खून के जरूरत पड़ही किहिस। मैं अपन शरीर से तीन तीन बाटल खून देंव हमर भाई। त मोर तीन तीन बाटल खून ला वो डॉक्टर का करिस होही? मोर तीन तीन बाटल खून ला वो डॉक्टर का करिस होही? हाँ, तोला अभी विश्वास नहीं होत हे ना जीतूलाल, तो देख मेडिकल रिपोर्ट, ये तोर सामने में। बस, मोर तीन बाटल खून ला वो दूसरा के चघा दिस। सब खून मोर कइत्ता होगे, सब खून मोर पानी बउक के बोहागे। हाँ, तोरे जंवर रे डॉक्टर, अंते खून ला तंते के म डाल दिस रोगहा। जीतूलाल, अभी भी तोला सबूत तोला अगर झूठा लागत हे मोर भाई, ते उठा हंटर, अउ बरसा ले अपन भाई के ऊपर। वाह जीतूलाल, मैं तोला का समझे रहेंव मोर भाई? अरे मैं तो तोला भारत भूमि के सच्चा सपूत समझे रहेंव रे, लेकिन तैं, अरे तैं तो कपूत निकलेस रे कपूत। हे मैं तोला लक्ष्मण जानेंव मोर भाई, जे अपन बड़े भैया के खातिर 14 वर्ष के वनवास ला काटे बर अपन नींद अउ नारी ला त्याग दिस। अरे मैं तो तोला भरत जानत रहेंव रे, लेकिन तैं, अरे तैं तो दुर्योधन निकलेस रे दुर्योधन। जीतूलाल, कई दिन बर बाबूजी के चरण छू के कहे रहेस कि बाबूजी, मैं अपन बड़े भैया ले बड़े भैया की तरह नहीं, बल्कि एक पिता के समान मानहूं कहिके। लेकिन आज पिता समान बड़े भैया ऊपर कोड़ा बरसाए पहले तोर हाथ नइ कांपिस रे। जीतूलाल, अरे तोला दौलत चाहिए ना मोर भाई? ठीक हे जीतूलाल, अरे धिक्कार हे दौलत, जेमे प्रेम नाम की चीज नहीं हे। अरे धिक्कार हे परिवार, जेमे शांति नाम की चीज नहीं हे। अरे तोला मुबारक हो भाई, हे तोर परिवार, हे तोर दौलत ला। लक्ष्मी, चल भाई, हे दुनिया में निकल जाबो, कोनो जगह भीख मांग के जी लेबो लक्ष्मी। ए परिवार हमर लायक नहीं भाई। चल लक्ष्मी। चल निकलो बाहर। तुही बस तेरा थोर पेरू खो, अउ जबर मत हुए घर में तमाशा करे बर आही अउ। भगइया ले। रोड लड़ा ला हे हम। नहीं, अतना बात ल सुन के मैं चुप नहीं रह सकों। वाह। ए घर में अब जिंदा लाश बन के मैं नहीं रह सकों। हेमंत, तैं आ जा बेटा, ये घर छोड़ के तैं कहीं मत जा हेमंत। बाबूजी बुलात लक्ष्मी। आ जा हेमंत। आ जा बेटा। आ, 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 पाछू पाछू आते आ, आ झपा जाया। आ बताओ, कोचाक देव का रे? कहाँ रेस रे रानू मंडल? हेमंत, मैं का जानों बेटा, मोर घर में अइसन अइसन षड्यंत्र रचथे करके हेमंत। मैं जाने रहतेंव तोला घर से बेघर नइ करतेंव बेटा। तोला अपन हाथ से मार के निकाले हंव ये दुनिया में, दर दर के ठोकर खाए बर तोला मजबूर करे हंव हेमंत। मगर अब ते घर छोड़ के कहीं मत जा बेटा। नहीं बाबूजी, मोला विवश मत कर बाबूजी। हाँ बेटा। अगर मोर घर छोड़े से अगर मोर छोटे भाई ला खुशी मिलत बाबूजी, तो मैं खुशी खुशी ये घर ला छोड़े बर तैयार हूँ बाबूजी। नहीं बेटा, हेमंत, तैं घर छोड़ के चल देबे, तोर बिना तोर बाप जिंदा नइ रहय बेटा। नहीं बाबूजी, मोला विवश मत कर बाबूजी। हाँ बेटा, यदि ये बूढ़ा बाप ला जिंदा देखना चाहत हस न हेमंत, तो तोला घर में रहे ल पड़ही बेटा। ले ठीक हे बाबूजी। बता दे, बता दे रे दुष्टी, अभी बता दे जीतूलाल कि हेमंत कहाथे बात सत्य हे, ताकि ओला विश्वास तो हो जाए। जीतू बेटा, हेमंत कहाथे ते सही बात हे गा। मैं तोर मामा के बात में सारी काम लगा। मोर घर ले भारी मत ले बेटा। मोर घर ले भारी मत ले जीतूलाल। बस कर माँ, बस कर। अउ कतना कहानी सुनाबे मोर महतारी। अरे काही दिन बर तोर बेटा ला जनम दे रेहेस माँ। अरे जनम दे से पहले अपन बेटा ला गला दाब के मार काबर नइ दे, ताकि आज ये तोर बेटा ला ये दिन देखे नइ मिलतिस। अरे मैं तो तोला कौशल्या समझे रेहेंव महतारी, मगर तैं कैकई निकलेस माँ। जे बड़े भैया राम के बनवास चाहे, छोटे बेटा के राज सिंहासन। मगर तोरे राज सिंहासन ले तोर बेटा ला स्वीकार नइ हे माँ। माँ, अरे तोला तो माँ केहे में भी शर्म लगथे। माँ, ते मोर नजर के सामने से दूर हट जा। ते मोर नजर के सामने से दूर हट जा, माँ। बाबूजी, ते मोला का अरमान लेके भेजे रहे बाबूजी? आज वो अरमान ला तोर बेटा पूरा नइ कर सकिस बाबूजी। अरे मैं पापी हूँ, मैं कलंकित हूँ, मैं अत्याचारी हूँ बाबूजी। मोर जैसे बेटा ला ये दुनिया में जिए के कोनो अधिकार नहीं बाबूजी। ए तोर बेटा अपन आप ला मिटा देना चाहथे, बस मिटा देना चाहथे बाबूजी। जीतूलाल, अरे ये ते का करे बर जात हस बेटा? आज ते मोला का दिन दिखाना चाहत हस जीतूलाल? अरे बाप के अर्थी हा बेटा के कंधा में शोभा देथे जीतूलाल। आज ते जीते जी नौजवान बेटा के अर्थी एक बूढ़ा बाप के कंधा में लादना चाहत हस बेटा। नहीं बाबूजी। अतिक बड़ बोझ मैं सहन नहीं कर सकों जीतूलाल। अतिक बड़ सजा मोला मत दे बेटा। जीतूलाल, देख मैं जानत हों बेटा, ये सारी काम तोर अनजाने में होए जीतूलाल। एमे तकलीफ तोला अवश्य होथे बेटा, मगर ए समय ते तोर बड़े भाई के पास जा, ओकर चरण छू के माफी मांग ले, तोर सारी अपराध दूर हो जाही जीतूलाल। नहीं बाबूजी, मैं बड़े भैया कर नहीं जा सकों बाबूजी। अरे मैं बड़े भैया कर अइसे का मुंह दिखाए जाहूं बाबूजी? जेन बड़े भैया ला अपन बाप समान मानहूं कहे रहेंव बाबूजी, आज वो बड़े भैया ऊपर मैं हंटर बरसा परेंव बाबूजी। अरे हंटर बरसाए से पहली हाथ नी गिस होही। मैं बड़े भैया कर नहीं जा सकों बाबूजी। नहीं जीतूलाल, देख बेटा, तैं अपन आप में अइसन मत सोच जीतूलाल। तैं तोर बड़े भाई ला भी नहीं देखे हस बेटा। ओकर जो आत्मा हे वो गंगा जल के समान पवित्र हे जीतूलाल। लेकिन मैं वो गंदा नाली के कीड़ा हूँ बाबूजी, जे पवित्र गंगा ला भी अपवित्र कर देंव बाबूजी। मैं बड़े भैया कर नहीं जा सकों बाबूजी। नहीं जीतूलाल, देख बेटा, तैं अपन आप में अइसन मत सोच। तैं तोर बड़े भाई ला भी नहीं समझे हस बेटा। तैं ओकर हृदय झांक के नहीं देखे हस जीतूलाल। ओकर जो हृदय हे वो एक अथाह समुद्र हे जीतूलाल। देख बेटा, तैं बचपन में मोर हर कहना मानत रहे ना, आज एक कहना अउ मान ले, तोर उद्धार हो जाही जीतूलाल। अरे एक बार जाके तो देख बेटा, जा जीतूलाल। ठीक हे बाबूजी। भैया, ए भैया। अरे मैं तो तोर सामने खड़े होए के काबिल भी नहीं हूँ मोर भाई। लेकिन कथे भैया, तोर आत्मा गंगा जैसे पवित्र हे कथे मोर भाई। तोर हृदय अथाह सागर हे कथे भैया। भैया, जेन बचपन में मोला मया दुलार देत रहेस मोर भाई, आज भी मया दुलार होही भैया। तैं अपन छोटे भाई ला छोड़ दे दे भैया। ए तोर छोटे भाई ला तोर चरण में जगह दे दे भैया। भाई ला तैं कतको दुश्मन समझे, फिर बखत परथे त ओही आथे। बाकी जिंदगी भर मया लौटाथे, बाप हर संतान पलट जाथे। मोर सही बेटा ला मैं धिक्कार दों, मोर सही बेटा ला मैं धिक्कार दों। कतको दावा करे भले संसार गा, कतको दावा करे भले संसार गा। काम आथे सुख दुख मा परिवार। जीतूलाल, तोर जगह मोर पैर में नहीं हे भाई, तोर जगह तो मोर हृदय में हे। पापी अगर अपन पाप के प्रायश्चित करथे जीतूलाल, ओला पापी नहीं कहे जाय। अगर सुबह के भूला अगर शाम के घर में वापस आ जाथे मोर भाई, ओला भूले नहीं कहे जाय। तैं तो मोर हृदय में हमेशा बसे हस अउ हमेशा बसे रहिबे। चल भाई, अंदर चल। हेमंत के बाबू, मोर से बहुत बड़े गलती होगे वो। आज के बाद अइसन दूसर गलती कभू नइ करंव हेमंत के बाबू। मोर गलती ला एक बार तो माफी दे दे वो। मैं तो कल पड़ा के माफी के गुहार लगाथंव हेमंत के बाबू। मैं तो चरण ला छू के माफी मांगत हंव। जी तो चाहथे कि तोर गला दबा के मार देंव रे दुष्टिन, मगर अइसन काम भी तो नइ कर सकों ना। अउ अइसे भी मरे हुए ल मार के मैं का हासिल निकालहूं? मगर हाँ, आज तोर मुंह में हेमंत के बाबू, हेमंत के बाबू कहा सुनत कतना आनंद आत। ए अंतरात्मा कतना गदगद होत हे। हमेशा तैं मोला जीतू के बाबू, जीतू के बाबू कहस। ए दिल में सदा शंका लगे रहय। अउ ए बात ल तोला बार-बार अवगत भी कराएंव कि भाई देख, काकरो उभरौनी म आके अइसे गलत कदम मत उठाबे, जेमे हमर ये स्वर्ग जइसे जो घर हे वो नरक न बन जाए। अउ आखिर तैं वही काम करे भाई। अपन सुधार सबसे बड़े सुधार हे। जब स्वयं होके अपन आप में अपन गलती ला स्वीकार करत हस ना, तो मोर डहर ले माफी हे। मगर यहू म का तोर दोष हे भाई? अरे तो सब हमर करम के भुगतना हे, हमर करम के भुगतना। हम नी भोगबो, कोई दूसर थोड़े भोगही। इही ल कथे, करमन की गति छीनी जाई, पुण्य करत पातक होई जाई। सोचबे अलग, लेकिन परिणाम ओकर अलग निकलथे भाई। अरे मोर डहर ले माफी हे, चल अंदर चल। मैं जात हों दीदी, फागुन मान के तोला तीजा लेगे लाहूं बहिनी। अउ का करे बर रुकहूं? तेकर ले अरकट्टा ही तीर निपानी निकलहूं। रुक मामा। अउ काबर रोकथस भांचा? एती चल मामा। अउ कतिक दिन ले रुकहूं गा? एती आ बोलेंव ना। जादा दिन रुकई काकरो घर अच्छा नोहे भांचा। एती आ मामा। अउ काबर मोला बोकरा हलाल करथस भगवान? ए खेल में तोला बहुत मजा आइस हे ना मामा? नहीं दादा। आखिर ए खेल में तोला का मिलिस मामा? दादा ए। जे भाई ला भाई से लड़वा देस, एक बाप की निगाह में एक बेटा ला नीचे दिखा देस, आखिर ए खेल में तोला का मिलिस मामा? तोर बर मैं का करे हों? अपन हाथ में घाव करे हों। घानी कस बइला फंदा गे भांचा, चारों मुड़ा ल धंधा गे दादा। चुप कर मामा। अरे मैं तो तोला सग्गे मामा समझत रहेंव। हाय पर मैं तोर सग्गेच मामा हों भांचा। तोर दाई बड़े, मैं छोटे हों गा। मगर तैं शकुनी निकलेस मामा, शकुनी। मैं तोर कपला मामा हों भांचा। जे कौरव अउ पांडव के युद्ध करा के कौरव के विनाश चाहे, तोला तो ये खेल के अवश्य सजा मिलही मामा। नहीं भांचा। तोला ये खेल के अवश्य सजा मिलही। मैं तोर पाँव पर एती आ मामा। नहीं भांचा, मैं तोर पाँव पर भांचा, मोला मत मार भाईवान। कूद मामा, जितना चाहे कूद। ये दाई बा। ताकि तहूँ ला पता चले कि एक परिवार तोड़े से कहाथे तेला। नहीं भांचा। एती आ मामा। मत भांचा, करा जाथे भांचा। मत मजा आथे मामा। नहीं दादा। अरे आज तो तैं मोर घर ला लड़वा हस। ये दाई बा। काली तैं पूरा गांव बस्ती ला लड़वाबे। नहीं भांचा। हैं? तोला एती आ मामा। जेकर ला नी मारना हे, ओकर ला बदाबद मारथस टोना गातर के। लगथे हंटर तोर सजा नोहे। अरे तोर जइसे मामा ला तो ये दुनिया में जिए के कोनो अधिकार नहीं हे। तोर जइसे मामा ला ये दुनिया से मिटा देना ही अच्छा। तोर पाँव पर भगवान। बचा सकथस ते अपन आप ला बचा ले मामा। बचा सकथस ते अपन आप ला बचा ले मामा। बचाओ, बचाओ, सब कोई मिल के मोला बचाओ मोर दाई हो। नी ते मातर मन आ जाही दाई। जीतूलाल, शांत हो जा मोर भाई। तोर जइसे भारत भूमि के वीर जवान ला अइसन काम करे में शोभा नहीं दे मोर भाई। आखिर में हमर मामा जी हे, इही मामा जी अगर दुनिया में जिंदा रही, ते दुनिया ला सीख दिही कि ये काम करे से का परिणाम मिलथे। क्रोध त्याग के शांत हो जा मोर भाई, शांत हो जा जीतूलाल। भांटो, भांचा मोला बंदूक में धुक दिही भांटो। अरे नी धुके रे। ते मोला कइसनो करके बचा ले भांटो। बाँच गेस रे, बाँच गेस। नी भांचा मोला गोली में धुक दिही भांटो। अरे मोर रहत ले नी धुके रे। मैं एके झन तोर सहारा हों भांटो। ओकरे सेती बचात हों रे। ते मोला कइसनो करके बचा ले न भांटो। बाँच गेस रे, बाँच गेस। मोर खातिर ते भले मर जा भांटो। वाह रे, वाह रे बेईमान, कइसे ते मोला दुर्गा देवी बना हस रे? जे डहर नहीं ते डहर लुकाथे बिया। जगह देख के खुश रहे हों भांटो। त इही डहर जगह मिलिस होही रे। जिही कर पोंडा दिख गे, तिही म खुसर गे। का हे, गोली लगे त भांटोच ल लगे का? तेरे कहेंगे, चल निकल। हाँ। बने टांग न गा। वाह। खुसरे के बर जगह बन गे का? छोटू लाल, मोर रहत ले तोर भांचा अइसे गलत काम नइ करे। हाँ। तोर प्राण बांच गे बाबू, तोला जीवन दान मिल गे। मगर हाँ, एक बार जाके तोर भांचा के पांव पर के माफी मांग ले, तोर सारी अपराध दूर हो जाही। ये पुष्पराज कभी झुकेगा नहीं साला। भाटो, झुकहूं दादा। हाँ, वही कहात रहे। झुकहूं भाटो, झुकहूं। ले, जा, जा, जा। जा, मत डर, मत डर, मत डर। ओ दे, अउ हाथ ल उबाथे हो। त एला धरे तेकर सेती नो हरे। भाटो। मांगत आय। ते मोला कइसनो करके बचास भाटो। कइसे करबे रे बाबू, सियान के फर्ज होथे ओतना रे। अउ तोर सेती में बांचे हंव भाटो। बांचेस, बांचेस हव। मैं तोला सोचे हंव। का सोचेस रे? तोला बंदूक में धोखहूं। हाँ? नहीं, तोर दंडवत प्रणाम करहूं भाटो। हाँ, तोर विचार तोर दंडवत प्रणाम करहूं। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ले, ले, ले। खुशी रह रे, ले खुशी रह। ले, उठ, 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 उठ। जा भी अंदर डाल। हेमंत। हाँ बाबूजी। जीतूलाल। हाँ बाबूजी। आज मैं एक ठो बहुत बड़े अंधियार में फंस गे हंव बेटा हो। का बात के बाबूजी? बात ये हे, जतना बेर ले हम सब परिवार एक साथ मिलेन ना, ओतना बेर ले तुम्हर साथ में लड़की मन ला देखथों। ये लड़की मन के बारे में मोला कुछ बता सकथो बेटा? बाबूजी। हाँ। बात अइसे हे बाबूजी। कइसे? जब भारत अउ पाकिस्तान के बीच युद्ध होइस हे ना, हाँ, हाँ, हाँ। तो मुठभेड़ में लड़की के माँ पिताजी मारे गे बाबूजी। ओहो। ये लड़की अकेली अउ अनाथ होगे बाबूजी। ये बोलथे कि मैं तोर साथ छत्तीसगढ़ जाहूँ, वहाँ जाके रोजी मजदूरी करके कमा खा लूँ बोलिस बाबूजी। तो साथ लेके आए हंव बाबूजी। अच्छा करे बेटा, अच्छा करे जीतूलाल। का हे, जाने अनजाने में तोर या तोर नौजवान से बहुत बड़े भूल होहे बेटा, जेमे एकर निर्दोष माँ बाप मारे गे। एमे तुमन ला बहुत बड़े पाप लगे हे जीतूलाल, अउ ये पाप के प्रायश्चित करे के एक उपाय बतात हंव बेटा। का उपाय हे बाबूजी? ये लड़की के सूना मांग में मैं सेंदूर देखना चाहत हंव जीतूलाल। जइसे तोर आशीर्वाद बाबूजी। हेमंत। हाँ बाबूजी। तैं लड़की के बारे में कुछ बता सकथस बेटा? हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। ए माता रानी के पुजेरिन हरे बाबूजी। अच्छा। एकर भक्ति में वो शक्ति रहिसे, हाँ। जेकर से दुनिया ला मैं देखे के काबिल हंव। ए मोला पढ़ा लिखा के नौ साक्षर बनइस। यहाँ तक बाबूजी, ए जो सरी जमीन जायदाद जे बिके हुए रहिस ना, ओला वापस लाए में एकरे हाथ हाबे बाबूजी। ओहो, ए देख साक्षात देवी के मूरत हे बेटा। जइसे भी समझस बाबूजी। हेमंत। हाँ। तोर लिए दुनिया अंधियार रहिसे, तोला दुनिया देखे के लायक बना दिस। हाँ बाबूजी। पढ़ा लिखा के नौ साक्षर बना दिस। हाँ बाबूजी। यहाँ तक से मोर हाथ से उतरे दौलत ला फिर से मोर हाथ में ला के सौंपे के प्रयास करिस। हाँ बाबूजी। ए तो एक लक्ष्मी के स्वरूप हे बेटा। ये लड़की के सूना मांग में मैं सेंदूर देखना चाहत हंव हेमंत। का ये बुढ़ापा में, का ये बुढ़ापा में मोर आशा पूरा हो सकथे बेटा हो? बाबूजी, ये तोर आशा आशा नहीं रहे बाबूजी, बल्कि आज विश्वास में बदलही। आज दोनों भाई तोर चरण छू के, अउ इही धरती माँ के धुर्रा ल उठा के, ए लक्ष्मी के मांग में सिंदूर भरत हंव। खुश रह बेटा हो, खुश रह, खुश रह। खुशी रहो दाई, खुशी रहो। चलो अंदर चलो। मोर सन कोनो नी गोठियाथे, मोर सन करिया कुकुर तक नी गोठियाथे। अपन अपन खोली म खुसर गे ओमन ह। मोर सन कोनो नी गोठियाथे। आज भर देख लेवो मोर दाई हो, काली बर तुम्हर गांव नी आंव बहिनी। आज भर देख ले, ये दुनिया म मोर कोनो नइ हे दाई। जात हों मोर घर जात हों दाई हो। कोनो तो रुक जाव कहा वो। का होय दाई हो? कोनो रुक जाव कहा त मत रुको कहा वो। तेकर ले का करे बर रुकूं? तेकर ले मोर घरे जाहूं दाई। कोनो चुप कराओ। का होय दाई वो? कोनो चुप कराओ चाहे मत कराओ, तेकर ले कतिक बेर ले रोहूं, तेकर ले टार में ही चुप्पे हो जात हों। छोटू लाल। काय? कहाँ जात हस रे? मैं मोर घर जात हों दादा। काबर के? तुंहर घर के खाना मोर नी पचत हे। अरे, कब ले, कइसे रे? भांचा तोर आघू मोर भदाभद मारत हे। हाँ। अउ ते खड़े खड़े टुकुर टुकुर देखत हस। काबर फालतू अइसने अपलोक लगात हस रे? आज भांचा तोर आघू मोर मार दिस भाटो। हाँ। ये दुनिया में का जिगरहूं भाटो। अरे, कइसे कर डरबे रे? तुंहर गाँव सुक्खा तरिया म कूद के मर जाहूं। हाँ, अरे तोर मरे के लइक इहाँ तरिया नइ हे रे। हम सरपंच ला बोल के कोड़वा लेबो। अरे देख रे भइया, रीस खाय बुध ला बुध खाय परान कथे। सही म कहीं कुछ कर बैठबे, ओकर ले कहाचो मत जा। आ रे भइया, आ। मैं नइ आंव यार। अरे आ ना रे। नइ आंव कहि देंव ना। अलकरहा बानी वाला हस रे। मैं निपानी वाला हूँ यार। अच्छा, निपानी वाला हस, ओकरे सेती बानी दे हे। देख छोटू लाल, अरे ओमन लइका जात हे, अउ लइका जात कुछ गलती कर भी दिस होही तो ओकर सेती मैं माफी मांगत हों। अरे यार भइया, आ, आ गा या। लट्टे पट्टे लहुटत हों मैं हा। महा मुश्किल से माने हों, मैं बिक्कट बानी वाला हों। ले देख, महा मुश्किल से जात हों मैं हा। मैं कहाँ जात रहेंव, कहाँ, मोर खुद ला पता नइ रहिस हे। लट्टे पट्टे लहुट के जात हों मैं हा। काला नइ आबे रे बाबू, कुकुर गंगा जाही पतरी ल कोन चांटी। भांचा मन के जूठा पतरी ला मैं नइ चांटहूं भांटो, त ते थोरे चांटबे जी। नहीं, नहीं, नहीं। का हे भांचा भंचरा गंगा गोदावरी हे। अउ ओकरे चरन, ओकरे जूठा म तरन थोना हे। अउ कहाँ दुनिया गंगा गोदावरी खोजे ल जाबे गा? देख छोटू लाल। का हे? हमर घर अतिक बड़े खुशी के माहौल हे। घर में दू दू झन बहू आगे। अब ये खुशी के माहौल में ते घर छोड़ के जात हस, अच्छा बात नो हे। हाँ। अउ ते बचपन में घर में रहि के एक सदस्य के रूप में हवस, तोला देख के मैं हूँ, मोला देख के ते हस, अउ ते चल देबे त तोर बिना मोला अच्छा लागही जी? नी लागे। आय नहीं भाई। हाँ। अउ तोर आदत ला मैं अच्छी तरह से जानत हूँ। कोई भी जगह कहीं अच्छा कार्यक्रम होत रहिथे, वहाँ नाच गान करत रहथस, अच्छा अच्छा चीज बोलत रहथस, त हमर घर यहाँ खुशी के माहौल हे। अरे खुशी के माहौल में कुछ बोले के विचार हे, बोल छोटू लाल। भांटो। हाँ। ते मोल बोले ल कहत हस। हाँ, हाँ। त मैं बोलत हूँ भांटो। ले बोल, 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 बोल। हमर गंवई गांव में हाँ। बर बिहाव होथे, हाँ। ते ममा ससुर, नहीं ते कुरा ससुर, बहू मन के मुड़ी ल ढांकथे भांटो। अरे, अरे। ते कथे, ते बहू मन के मुड़ी ल ढांक देते भांटो। त एकरे बर रोथस रे? नी रोथों। हाँ, हाँ, मत रो, मत रो। अच्छा सुरता दिलाय। अउ देख, सियान होके मोर तो दिमाग में नहीं आत रिहिस बात हे। हाँ। एक काम कर, तोर बेग ल दे। ये दे। मैं जल्दी जात हूँ, दू ठन कपड़ा लुगरा लात हूँ, ओकर बाद ते बहू मन के मुड़ी ल ढांक देबे। हाँ। कइसे गरू लात? कस रे छोटू लाल? काय गा? तोला हमर घर कहींच नहीं मिलिस होही रे। यहाँ तोर दीदी के लुगरा ल धर के भागत हस। आहा। त ये कइसे तोर बेग में आ गे रे? ले रहेंव। अरे, वाह, कब के बने जाने बर ले डरे रहे जी? ते हॉस्पिटल में रहे तब के। अरे, कइसे रे? सियान मन कथे। का? ससुराल में कुछु हो जाथे। हाँ। ते मइके लुगरा लानथे कहिके। अरे। मैं तोला हॉस्पिटल में पड़े देखेंव। का सोचे? का ठिकाना भांटो के कहिके। हाँ। दू ठो लुगरा ले डरे हंव भांटो। वाह रे चतरा, अच्छा चतरा ही चले रहे रे, हाँ। भांटो त अस्पताल में भर्ती हे, का ठिकाना, बांचिस ते बांचिस, अउ कोई नहीं बांचिस त। अभी असन हाथ में पइसा हे, दू ठन लुगरा ल धर लेथों, एक ठो दीदी ल पहिरा दूं, एक ठो भांटो ल ओढ़ा दूं, कहिके सोचे रहबे ना। ये ला ते कहथस भाई। अच्छा, ते नहीं कहस? हाँ। ये तोर सोच हे। देख छोटू लाल, का? अइसे हम काकरो बिगाड़ नहीं करे रहेन ना, भगवान हमला जइसे के तइसे राख दिस रे। तभे मोर दोनों लुगरा बांच गिस गा। अरे, अरे, त ए काबर बिरथा जाय? हाँ। इही लुगरा म बहू मन के मुड़ी ल ढांक डर। दे, अलवा जलवा म बहू मन के मुड़ी ल ढांक देथों। अरे, अलवा जलवा नहीं हे रे, बने हे। इही ले रहेंव, टेरीकाट के हरे। हाँ, हाँ, बढ़िया नरम हे रे, मुलायम हे। हाँ, बहू मन ला मुलायम लगही। हाँ, हाँ, ले, ले, ले। दे। हाँ, हाँ, बने। इही ले रहेंव भांटो। बने हे, बने हे। छिटही बूंदी ला। हाँ, हाँ, एक एक खूंटी के। हाँ। एक एक खूंटी के ले रहेंव। हाँ, हाँ। ये बहू, ये देखो दियहू, काले चुप बइठहू। मैं हा तोर मामी ससुर हों दाई। मामी ससुर हों दाई। ममा ससुर के छोड़ दे, बेईमान हे मामी ससुर ला गा। हाँ, हरों, हरों ससुर तोर ममा। शब्द मिस्टेक में ध्यान मत दो। हाँ। मैं तोर ममा ससुर हों। ये दे, ये अनर बनर ला हेरहू, अउ ये दे ला पैरहू। ले उचहू, विही डहन घुचहू। ए बड़की मन, सुनो तो, ए दे कोती आओ तो। कलेचुप बैठो तो, ममा ससुर कर बने सकेल के बैठे दाई। ए! हाँ, कहाँ गा तार के? तोर भांचा बोल छू कुंडा दे। छुआ गे? अरे देख तो उलन गे, अरे बन गे तो बन गे। नहीं तो कर मुड़ी फूट जातिस, अभी देखो देखो हो जातिस अभी। हाँ, अब मर जाऊं तब ले नहीं छुओं भांटो। हाँ, बिल्कुल नहीं छूना है। ये भांटो, हैं? मैं सोचत हों। का सोचत हस रे? ये बहुत छुआ गे ते कन उठा दे। वो उठ जाही, नहीं लागे। ओकर तीर में नहीं जाना है तोला। छूना चाहिए का? बिल्कुल ओकर नजदीक नहीं जाना है ना। मतलब इशारा में काम चलाना है। हाँ, हाँ। ये दे। बने हे। ये दलवा जलवा। देखो दाई, मैं तुमला बिक्कट तपे हों वो। सरापा बखाना देखो ही, ते नदिया नरवा, तरिया डबरी में सरापा बखाना मत दुहू दाई। सरापा बखाना देच के होही, ते घर में बखानहू, उहू कब, कोनो नी रही तब। ले उचो तो, इही डहन घुचो तो। छोटू लाल। भांटो। देख तो हमर गांव के हमर भैया मन, हमर बहिनी मन सब का कहाथे। का कहाथे गा? जे छोटू लाल ए घर ला बर्बाद करिस, हाँ। ओला फिर से घर में राख ले। अउ एकर आदत खराब हे, कभी न कभी ये घर ला वो बर्बाद कर सकथे कहिके। मोला विश्वास हे, मोर घर के परिवार ला विश्वास हे कि छोटू लाल धक्का खाए हुए आदमी अब दोबारा अइसन गलत काम नहीं करे कहिके। यहू मन ला विश्वास दिला दे भाई, ताकि यहू मन ला विश्वास हो जाए। ए तिरंगा झंडा हे छोटू लाल, ए तिरंगा झंडा के कसम खा के कहि दे कि आज से अइसन गलत काम नहीं करूं कहिके। भांटो। हाँ। ये तिरंगा झंडा के कसम खा के कहत हों भांटो, हाँ। कि आज के बाद अइसन गलत काम नहीं करों। बिल्कुल। ध्वजा विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। बोल भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। महात्मा गांधी की जय। ये लहराबो गा तिरंगा। लहराबो छोटू लाल, लहराबो। भांटो। वो। ये लहराबो जे तिरंगा। ये भांटो। ओए। लहर लहर बोल भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की। ये भांटो। ओए। लहर लहर। और सब।